संगवारी हो, ये हरे मालगाड़ी, देख सकत हो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के फिर से मोर नया ब्लॉग में स्वागत है। संगवारी हो, आज कुछ खास होने वाला है वीडियो में। संगवारी हो, हमन जातन घूमे बर विशाखापट्टनम, तो वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। तो अभी हमन हन महासमुंद, महासमुंद से सीधा जाबो विशाखापट्टनम संगवारी हो। तो आप मन ला यहाँ का नज़ारा वगैरह देखात हँव संगवारी हो। ये हरे महासमुंद के स्टेशन, अउ हमर जो ट्रेन है वो प्लेटफॉर्म नंबर 2 में आने वाला है, अउ ये 1 नंबर है, वो साइड है संगवारी 2। तो अभी हमन हा ये ओ पार जाबो संगवारी हो। तो चलो वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। संगवारी हो, यहाँ से चढ़ के फिर हमन जावत हन प्लेटफॉर्म नंबर 2 में। वो साइड है प्लेटफॉर्म नंबर 2। संगवारी हो, अभी मैं लेवत हँव केला खाए के आनंद, तो आप मन ह लव वीडियो के आनंद। अभी बहुत टाइम है संगवारी हो, लेट है ट्रेन हा, तो केला पकड़े रहे हँव, तो केला खा लेथँव करके सोचत हँव संगवारी हो। संगवारी हो, ये हमर ट्रेन पहुंच चुके हैं, देख सकत हो आप मन हा। ये पहुंच चुके हैं संगवारी हो, ये आगे ट्रेन हमर मन के। अब यहाँ 2 मिनट के हॉल्टिंग है। चलो, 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 चलो। चलो, चलो, आ जाओ। चल, चल, आराम से, कोई तकलीफ वाला नहीं है। अरे, चलो। संगवारी हो, ये 6 हरे हमर डिब्बा, देख सकत हो, ज़्यादा भीड़ नहीं है। अब हमन ह चढ़थन संगवारी हो वहाँ। क्या? पहुँच चुके हैं संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली अब हमन पहुंच चुके हैं विशाखापट्टनम। ये हरे विशाखापट्टनम के स्टेशन के बाहर देख सकत हो। अब हमन ह पहुंच चुके हैं संगवारी हो विशाखापट्टनम। अभी टाइम होवत हे 6:20, 6:30 के आसपास। तो आप मन ला अब ऑटो वाटो लेबो संगवारी हो, ओकर बाद आगे के व्यू वगैरह देखाहूँ। ये हरे विशाखापट्टनम के स्टेशन। ऑटो में बैठ के जाबो संगवारी हो, होटल वगैरह लेबो। तो ब्लॉग में बने रहो, हमन घूमे बर आहन विशाखापट्टनम। ये हरे स्टेशन के नज़ारा, अउ ये साइड के पहाड़ संगवारी। तो वीडियो में बने रहो, फिर आप मन ला दिखाहूँ। संगवारी हो, हमन ले चुके हैं अभी रूम, अउ एकर बाद हमन अब फ्रेश व्रेश होके नहा नहा के जाबो बीच तरफ घूमे बर। ये हरे हमर रूम संगवारी हो, जो ले हन हो, देख सकत हो। यहाँ बहुत ज़्यादा रेट है संगवारी हो, बहुत ज़्यादा महंगा है यहाँ। चलो फिर नहा वहा के फ्रेश होए के बाद आप मन ला बीच तरफ नज़ारा देखा संगवारी हो। तो संगवारी हो, हमन होटल किराया में ले चुके हैं। अउ ये हरे हमन होटल देख सकत हो, ये हरे, ये साइड है समुद्र है। चलो संगवारी, आज यहाँ के व्यू वगैरह आप मन ला दिखावत हँव। संगवारी हो, अभी हमन हा नहा नुही के फ्रेश व्रेश होके अब आरके बीच यहाँ के समुद्र साइड जावत हन। चलो आपो मन ला यहाँ के वीडियो वगैरह दिखावत हँव संगवारी हो। जस्ट सामने में आरके बीच। संगवारी हो, ये पहुंच चुके हैं हमन आरके बीच। ये देख सकत हव, ये हरे यार, ये हरे समुद्र संगवारी हो। चलो आप मन ला यहाँ के नज़ारा दिखात हव संगवारी हो। Welcome to Visakhapatnam. ये देख सकत हव संगवारी हो, बहुत ही जबरदस्त है संगवारी हो। संगवारी हो, बहुत ही जबरदस्त नज़ारा है, देख सकत हव। ये साइड है, ये दे, ये साइड ये रास्ता है संगवारी हो, ये हरे समुद्र। तो वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहा।